खातिर प्रिय बा। सबके हम दिल में रखल अपनी, छोट हो गए बड़ हो गए चाहे बड़, जे भी मान सम्मान सबके दिल से हमन के आदमी मानेला। हम तो छोट बड़ से बा, सबके हम दिल में रखल अपनी, छोट हो गए बड़ हो गए चाहे बड़, जे भी मान सम्मान सबके दिल से हमन के आदमी मानेला। हम तो छोट बड़ सब कलाकार के हम साथे बानी और हमेशा जीवन में साथे रह। मगर ई एगो कलाकार के, केहू भी कलाकार के चैलेंज देता, ये बहुत भोजपुरी खातिर खराब चीज बा। काहे से केहू कलाकार सबके खातिर होला। हमनी के नजर में छोटे चाचा के लिहाज बा। हमनी के गुंडा ना ही जा, हमनी के कलाकार ही जे सबके खातिर प्रिय बनी जा। आई नॉन पर्सन आदमी, नॉन पर्सन करा कुछ ना वेला बताई सब भैया ई धमकी देता है कि हमरा ऐसा सीधा हम लाइव में ना अले ना विवाद में अले, हमरा के आके ई धमकी देले बा। ई धमकी दे कलाकार के साथ चुनौती दे। भोजपुरी भाई लोग बा और जे भी देखता, ऐसा लोग के आप सब बाइकाट करी, ऐसा लोग के कबो भाव मत दी। ऐसा यादव जी के बीच में अखिलेश कश्यप जी लाइव आकर क्या बोले थे, सॉन्ग चोरी हुआ था उसके बारे में। तो भैया आप लोग इस वीडियो में पूरा देखिएगा। सबसे पहले इस चैनल पे न्यू हैं तो आप लोग इस चैनल को सब्सक्राइब करिए और बेल आइटम घंटी को ऑन कर लीजिए कि सबसे पहले आप भी वीडियो पहुंच जाए। और सबसे पहले बताते हैं कि अखिलेश कश्यप को अभी लाइव आकर प्रमोद प्रेमी के